राम राम, आदाब, सत श्री अकाल सारयां तै। स्वागत आपका अपणा एक और नया व्लॉग में। टाइम था सवेरे सवेरे का, शायद संडे होगा, संडे नहीं तो मंडे होगा बस। आपने बता दूँ, चेयर मैंने बताई कोनी, चेयर लेके आए थे आपां, 2 साल की रिप्लेसमेंट है इनकी। एक स्टूल लेके आए थे, चार चेयर लेके आए थे। प्लास्टिक की चेयर नहीं थी, सोफे की दो दो जोड़ी पड़ी थी, लेकिन प्लास्टिक चेयर नहीं थी। वो बहुत ज़्यादा ज़रूरी थी, क्योंकि बाहर बूर बैठा रहो। थी तो पहला, लेकिन वो टूट गई, इतनी अच्छी क्वालिटी की थी नहीं। इब मैं बेस्ट क्वालिटी की लेके आई जमा, गारंटी के साथ में। 2 साल तो अगला न्यू कहा था कि जो टूट फूट जाए उसके बीच में, तो टांग तोड़ के ना इब्बे ले आई उल्टे। मैं जाऊँ थी गाम में, जेठ की छोरी तीसर लेके जाऊँ थी, उसके सूट ले लिए थे। मैं नर जामण खांदी जाऊँ थी, मैं 8:30 बजे तो मैं जा ली थी, मतलब बटेऊ जल्दी आऊँ थे। सूट साट लेके ना, और जान दे पहले तो मैंने सब्जी बनाई, फिर आटा लगाया। आज तीसर लेके जाना था, बनाया रखा था आलवा। आलवा तो बटेऊ थोड़े से लेट आए, इस करके ना सब्जी बना के छोड़ दी, आटा ला के छोड़ दिया। तो बोले, "गरम गरम हलवा खा लो पहला, ठंडा तो भावा कोनी गा।" और हलवा खा के सच में जी काल हो गया, क्योंकि एक तो गर्मी में इतना हेल्दी फूड, हैवी फूड सुहांदे कोनी, बस लाइट फूड चाहिए इसमें तो, गर्मी में तो ऐसा सिस्टम है। खा तो लिया, लेकिन बस ठीक है, जी काल वाला काम हो गया, वो काम हो गया। भाई मेरी दादी कहा करती, मेरी ताई है, खाया कदे बिना त्योहार, वो सिस्टम हो गया। शाम का टाइम हो लिया, तो जो हमारा बड़ा बटेऊ उसकी ड्रैगन फ्रूट भेजे थे। फ्रूट नहीं, ड्रैगन फ्रूट नहीं, प्लांट के लगा लिए। और मन्ने बाद में पता चल्या, मन्ने लगाए तो दिए कि मन्ने गलत तरीके तै लगाए हैं, सही तरीके तै नहीं लगाए, जिस तरीके तै लगाने चाहिए। उसती घणे भेजे थे। मन्ने सोचा, मैं जिस तरह और प्लांट वगैरह होया करे, पेड़ होया करे, उन तरीके तै लाग दे होगी इसने। गलती मेरी थी, मैंने फ़ोन करके पूछी कोन डिटेल, बस मन्ने तो ऐंदे नहीं हो गया, मैं गर्मी का माहौल है, चल रहा है, मां करे ख़राब हो जाए। प्लांट तो मैं और भी कई लेके आई थी इसका ताऊ का, जो फ्लावर वगैरह के बहुत सारे थे, उनके कई लग रहे थे, तो उनकी जो कलम होया करे ना, वह लेके आई थी, मैं लगाए मैंने ऐंदी शायद तो, क्योंकि 2 बज गए थे घर आए इतने, तो उनते लेके आई इतने मुरझा जाए बेचारे, वो मर लिया हुए हैं, क्योंकि पैट लिए थे उड़ते। तो ड्रैगन फ्रूट का पेड़ है ना, जो इस तरीके तै लागता कोन, जिस तरीके तै मैंने लगाया है, तो आप लोग प्लीज़ मत लगाइयो। फिर मैंने बाद में उसका फ़ोन आया कि कविता, यो तो तन्ने गलत तरीके तै लगा दिया। महा मैंने न्यू लगाया, महा कदे ख़राब हो जावे, क्योंकि गर्मी में चलते कोनी ये चीज़ें। तो मैंने दोबारा तै इनती खोद के अच्छा तरीके तै लगाया। अगर अच्छा तरीके तै ग्रो करेंगे, चलेंगे, तो मैं आपने अच्छा तरीके तै दिखाऊंगी। क्योंकि इस प्लांट खातर अपन एक तो ज़्यादा गर्मी में ये नहीं चल सकते, क्योंकि गर्मी ज़्यादा है फिलहाल, तो धूप भी इतनी पड़े है। एकदम ऐसी जगह पर लगाना जिस पर धूप भी कम आंदी हो, और जो इनती सहारा खातर चाहिए, पिल्लर वगैरह बनाने पड़ेंगे इन खातर, तो बीच में इनती सहारा चाहिए चलण खातर। इनकी बेल सी चाल्या करे है, ना कि प्लांट होंदा इनका भी। मैंने तो सोच्या मैं वाही बात है, घिया की बेल चढ़ानी है, न्यू इनती चढ़ा देंगे, लेकिन बिना अधूरी जानकारी भाई इंसान ना दुखी करया करे, इसमें कोई दो राय नहीं। जानकारी पूरी होनी चाहिए, उसके बाद में ही कोई काम करना चाहिए। मेरी गलत जानकारी के अनुसार मैंने गलत तरीके से प्लांट लगाए, तो इसका नतीजा भी मैंने लागे गलत ही निकलेगा। कोशिश तो करी है मैंने दोबारा अच्छा तरीका तै इनती लगाण की, है किसे के लाग गए, किसे के नहीं लगते हो, तो मैंने भी नहीं बेरा। अगर आपने पता हो तो वो, मतलब चार पांच और लगाने रह रहे हैं, दूसरी जगह पर लगावांगी खोद के ना, किस तरीके से लगाने। बाकी उसने मेरे तो वीडियो भी भेजी थी कि इस तरीके से, पोल जो पिल्लर होया करे, उसने अच्छे तरीके तै गैड़ लिए और उसके तरफ चार ईंट लगा के ना, चारों कुंटियां पे एक एक या बेल लगा दिए, ईस्ट वेस्ट नॉर्थ साउथ, चारों दिशाओं में इस तरीके तै लगा दिए। और फिर जो ऊपर सपोर्टर हो है, इसका अच्छा तरीके तै सपोर्ट करने खातर जो गोल गोल चक्कर सा बना के ना, वो उसके ऊपर बांध दिए, क्योंकि ये बिना सहारा ये चलदी कोनी। चुगरदे इनका तागा सा बांधना पड़े है, यानी, के बोलूँ मैं, रस्सी सी बांधनी पड़े, उसका हिसाब तै ये ऊपर चलेगी। और मन्ने ओड़े तो जगह मिली कोनी, भिंडिया में इतनी गर्मी हो रही थी, मैंने ओड़े भी जाके लगा दिए बावली बूच ने। न्यू तो हिसाब लगाया कोनी, न्यू नहीं चल्या करती कोई भी चीज़, क्योंकि मन्ने पेड़ पौधे इतने लगाने हैं, इतने लगाने हैं कि हर वैरायटी के पेड़ पौधे मेरे पास में हो। इतना ज़्यादा शौक है मन्ने पेड़ पौधे लगवाने का, बहुते घणा। चार पौधे और लगवाए थे मैंने, पौधे नहीं, हाँ, एक तो एप्पल अमरूद का लगवाया था और दो पपीते के और एक अनार। अनार बाकी पसंद कोन थे मेरे इतने, लेकिन उसने न्यू बताया कि बहुत अच्छी क्वालिटी के अनार हैं ये, जो अपना मार्केट में मिला ही नहीं, एकदम रेड रेड। वह तो एक्चुअली उसका जो दवाई वगैरह गैल पकाए हुए हुए हैं, ज़्यादातर इस तरीके के होंदे कोनी, तो बोला उस तरीके के पकाए होड़े हैं। ये आपने दिखाई दूँ, इस तरीके के होया करे ड्रैगन के पेड़। मैंने सोचा, महा ले नीचे तो इसके मोटा तना है और बीच में है ही इसका पिल्लर। मेरे गलती हुई है, हाँ, मैंने पूछ लेना चाहिए था। बीच में पिलर है और चारों तरफ तै ये बेल सी चढ़ रही है, इसका मतलब ये पत्ते से लंबे लंबे लटके, इसका कांडे भी अच्छे हैं। इस तरीके का था यो। लगा के ना अपने फ्रूट वगैरह ऐ लिए थे भीतर। गर्मी का टाइम बेरा है, पसीने, रेत, मिट्टी कितनी हो जावा है, एंदे धो के ना हाथ पैर महा जमा रेत चढ़ गया। और एक और सिस्टम है, रेत वगैरह अगर ज़्यादा देर हाथां पे पैरां पर रहा तो ये गर्मी का टाइम है, घमौरिया वगैरह होण का डर है। बाकी मेरे होया तो कोन करदा, फिर भी आपां मौका क्यों देवां इन चीज़ां ने घमौरिया वगैरह होण का, क्योंकि एक बार होण लग गया नी, फिर जाया नहीं करती ये चीज़ें। अगला दिन का नेक्स्ट डे है यो। यो चीकू का पेड़ है, मैं आपने बता दूँ। कई न्यू भी कहते इस टाइम में लगवाने नहीं चाहिए। हाँ, मन्ने भी लागे कि इस टाइम में लगवाने नहीं चाहिए, लेकिन कोई भी चीज़ का भाई टाइम हुआ, आपां कोई निर्धारित नहीं करते। बस टाइम हुआ किसी का जामण का, किसी का बोण का, बस लग जे हैं। आ गया वो लगवा ली, इस करके उन्हें बोला कोई दिक्कत वाली बात कोनी। शाम के टाइम इनमें पानी डाल दे रही हूँ, सूखण ना दियो, सवेरे तो ना डालियो, शाम का टाइम डाल दियो। शाम का टाइम चलोगे तो, पानी डालोगे तो अपना आप ग्रो करेगी कोई भी चीज़ हो। तो ऐसा नहीं है कि गर्मी है तो इसमें सूख जाओगा। सूखे किस कारण है? पानी ना मिले भरपूर मात्रा में। इनने और के चाहिए है बोया, अच्छा पानी ही तो चाहिए है बस ले। अगर वो भी आपां नहीं दे पाए तो बेफालतू इतनी देही जोड़न का के फ़ायदा होया फिर अपना। और मन्ने अपने घर के चारों तरफ इतने पेड़ पौधे लगाने, फ्रूट के इतने पेड़ पौधे लगाने कि वातावरण मेरे घर का आसपास में, अपने घर का आसपास में इतना बढ़िया हो जाए कि देखण वाले न्यू का हर फ्रूट लगाना है जितने भी हैं कि मतलब मैं जो फ्रूट लगाऊं, आगे मेरे पोता पोती, द्योता द्योती, बटेऊ, बहू, इतने अच्छे तरीके से मतलब सारे खावां पीवें हैं। बस ये अच्छा भी छोड़ के जाना चाहूँ मैं। चीज़ें तो बहुत सारी चीज़ें छोड़ के जाना चाहूँ, लेकिन फिलहाल जो करंट में है चीज़ें वो, बाकी तो और परमात्मा ने देखो के के लिख रखा है, के के होना है। बट पेड़ पौधों की तो मैं बहुत ज़्यादा दीवानी हूँ और यो दीवानापन पता नहीं मन्ने कड़े ताईं लेके जाओगा, कौन से कौन से प्लांट मेरे पर लगवाओगा, मन्ने नहीं पता। पानी पूनी डाल के ने लगा रखी भिंडी, एक क्यारी सी में लगा रखी है अपने, रोज की 1 किलो के करीब तो उतरे आया करे। एक जने का कमेंट नहीं, ऑफलाइन भी मेरे तै कहा गया कि भिंडी ग्लव्स पहर के ना तोड़या कर, ना तो एलर्जी हो जाओगी हाथा में। बाकी मैंने सुनी तो कोन थी लग किसे पे, लेकिन एक दो जने ने बताया, होंदी भी होगी। फिर एक बेबे का कमेंट भी आया मेरे धोरै इंस्टाग्राम पे कि हाँ बेबे, मेरा होई थी 6 साल पहला, भिंडियां तै एलर्जी हो जावा है, आज ताईं भी कोनी गई। तो होंदी भी होगी, कुछ कह नहीं सकते भाई। इस करके मैं तो इतना ज़्यादा ध्यान कोन देंदी, नहीं मैं तोड़ लिया करूँ। मन्ने शौक बहुत है, जो चीज़ मैंने बो रखी नहीं उस पर तो फल तोड़ने का मन्ने बहुत घणा शौक है। 4 किलो अम्बी ली थी, 4 किलो, 100 की 4 किलो देवे थे इस करके ने। और गर्मियां में यही स्वाद लागे है, रोटी राटी आंगले। ये तो थी अम्बी और ये है घिया, इनते भी लांबी। अच्छा लांबा लांबा बीज है घिया का, फिर न्यू है लोग रहने कोन देंदे, के करा। तोड़ के ले जावां जब दोपहर दोपहर बाहर तो तोड़ के ले जावां हैं, ध्यान नहीं देवां तो। भी एक तो महंगे ले जाया करो, लेकिन है आदत तै मजबूर, वो कहा करे नहीं, आदत से मजबूर सोहणिए, आदत से मजबूर, तो आदत तै मजबूर है। सोचो तो न्यू, इसने पूरी ग्रोथ दवानी है, इसते कितनी लंबी हो सके है या कितनी खुल के जी सके, लेकिन ना, लोग छोड़ दे नहीं इस करके ने। यो टाइम हो रहा था शिखर दोपहरा, जमा 1 बज रहा था। लाइट आया करे 12 बजे, तो 12 बजे मैं साथ में उठ जाया करूँ, जुकर लाइट आवे ना, न्यू मैं उठ जाया करूँ, क्योंकि आज अनाउंसमेंट होया था कि 18 तारीख के बाद ही टूंटी यानी नल आवेंगे। नलके भी बोलते हैं, नल भी बोलते हैं, टूंटी भी बोलते हैं। तो दोपहर दोपहर प्रधान जी ने न्यू कहा था, तने जो पढ़ा लिखा गवार बो रखे है नी, उसमें पानी दे दिया आज दोपहर ने। वो जा रहा था गोडा नुआण, गाम में तो गोडा नुआणे खा ले है जमा, आज फलानी जगह, आज तिकड़ी जगह। नहीं बोला, मैं तो रहूँ कोनी, तो पानी वगैरह देने का तो उसे का काम था, वो ही दिया करे, पानी देना, स्प्रे करना उसे का काम है, मेरा तो सिर्फ बोण बोण का काम है। म्हारे काम ना तो बन रहे, बस ठीक है, जो उसने सूट करे है वो काम कर ले, जो मन्ने सूट करे है वो मैं काम कर लिया करूँ। तो आज ड्यूटी थी पानी देने की मेरी। सवेरे शाम तो टाइम मिल्या कोन करदा, वो भी खेत में बिक जावा है। शाम ने तो काम धंधे बहुत हो जाए, डांगर पशुआं के, रोज टाइम मिलदा है कोनी। तो शिखर दोपहर है, मैंने अपना मशीन मसान लगा दिया करूँ, मैं 12 बजे उठ लिया करूँ, मैं 10 बजे सोया करूँ दिन में, 12 बजे उठ के ना, और अपने सारा दोपहर शाम ने 10 बजे तक मेरा काम चल्या करे। कदे वो कर लिया, कदे वो कर लिया, कदे वो कर लिया, कदे वो कर लिया। बस लुगाइयां का तो न्यू है, बैठना तो सारा दिन बैठे रहो और काम काढ़ा तो सारा दिन काम कर लो। कोई बेल नहीं होया करदी, लुगाइयां का काम ही सा होया करे, भैया वाला काम होया करे। लुगाइयां का टड़क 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 सारा दिन लगी रहा करे। प्रधान जी कहा करे, कोई ये नहीं चक लेंदी, सारा दोपहर हंडे जाए बैरन, कोई ये तो पड़ जाया कर। मखा तेरा असको हेत में ताण ते पहला मैं पड़ लिया करूँ, मैंने फिर तो न्यू दिखाना है, देख मैं सारा दिन काम करूँ और मैं तार पर टोर भी जमा इसको इस बात की। बासण पड़े थे अच्छे, सवेरे के भी पड़े थे। तीन बनाए थे मैंने किचन टावल। एक पुराना टावल पड़ा था मेरी माँ का जमाना का, पेटी में तै लिकड़ा था, इस करके ने एंड किचन टावल बना दिए थे हाथ हूथ पूंझण खातर एड़ै। अर एक धर लिया करां हाँ, बनाए ना तो मैंने कई महीने हो गए, बस दिखाना ध्यान में कोन रहा आप तै। एक जो चकला वगैरह आ करा उसके ऊपर धर लिया करां। मेरी दादी न्यू कहा करती, छोरी गैल बकै बासण। पहला सुण्या करते हैं कहावत कि जूठे बासण गैल बकै। बकै कोनी बकदे, उस बात का तो मन्नै बेरा कोनी। फिर भी घर में मतलब कचरा होया, जूठे बर्तन होए, ये नेगेटिविटी ये फैलावै हैं, पॉजिटिविटी तो फैलाण तै रहे हैं। डेगचां में बिलोया करां दूध, क्योंकि बिलोणी तो उठे गई, टूटती फूटती बारे कोन लंघांदी बिलोणी, जल्दी टूट फूट जाया करे। इस करके ना डेगचा इसा बढ़िया सूट कर रहा है। यो माँ का हाथ का डेगचा है, माँ भी इसी में बिलोया करदी, यानी मेरी सासू भी इसी में बिलोया करदी, मैं भी इसी में बिलोया करूँ। और मैं दो जगह दूध बिलोया करूँ, गाय का तो न्यारा और भैंस का न्यारा। आली का दूध थोड़ा थोड़ा हुआ है, फिर भी अलग अलग बिलोया करां, क्योंकि गाय का घी एक औषधि है, घी नहीं मानते उसने, एक दवाई का तौर पे ले जावे। जो कि डुगी कई बार उसके आँखां में एलर्जी किसी की दिक्कत हो जाए, मतलब धूल मिट्टी चली जावे, तो गाय का घी डाल दिया करां, तो उससे बिल्कुल आराम हो जाए। और भी बहुत सारी औषधियाँ में जो गाय का घी है वो काम आवे है। दूध तो थोड़ा, मतलब 1.5-2 किलो ही दूध दिया करे फिलहाल तो गाय, क्योंकि कई दिन की ब्याई होगी। इतनी देर में बच्चा का अनाउंसमेंट हो लिया था, मम्मी जाडा लागण लग रहा हमने भीतर, म्हारे खातर चाय बना के ल्या दे। मैं जरूर ले आवांगे भी। टुंटी आ रही थी, टुंटी का फायदा ठाणा था अपने। पहला तो मैंने भरे बैरले, जो साग सब्जी है अपनी सारी क्यारी में भरी। फिर मैं इब धो दिया अपना आंगन उंगन, प्रधान जी अपनी गाड़ी बाहर काढ़ लिया करे, नहीं तो धूल मिट्टी ज़्यादा दिखण लग जाया करे। 2 दिन भी अगर मतलब एड़ै को झाड़ू ना लगे, गाड़ी के नीचे को झाड़ू किसा लगा था, बस न्यू है। तो इस करके ना धूल मिट्टी अच्छी हो जाया करे। मखा गाड़ी तो बाहर काढ़ ली, क्योंकि इसने जाना था बुकिंग पे, दोपहर का टाइम था, शाम ने जाओगा शायद तक। तो मखा लेके ना पाइप और सारा आंगन धो लिया भाई। टुंटी यानी पानी की तो के तसल्ली आवे के नहीं आवे, लेकिन म्हारा गांव का सरपंच इस बार बहुत बढ़िया सरपंच बण्या है रियलिटी में। अगर नेक्स्ट टाइम बस इसे ना वोटिंग देवांगे हम तो, इसमें कोई शक नहीं। गांव का भाई चार चांद ला रखे, पूरा गांव चमका रखे चारों तरफ तै। जबकि सरपंच साहब बने हैं, यानी सरपंच साहिबा बनी है, I like it. सरपंच हो तो इसे सा हो। आपके घर तो सारे चमकावै हैं, लेकिन गाम ने चमकावै नहीं, वो सरपंच सबसे मान्य होया करे। जब का यो सरपंच बण्या है, बाकी इतनी पानी की तंगी नहीं आई, नहीं तो पहला तो रोजे इसकी मोटर खराब हुई रहा करदी, कदे तो डग्गी की, कदे पानी सिमड़्या रहा करदा। यो तो कुकरे भी मंजूरी वगैरह लेके ना आओ, पानी का अरेंजमेंट फुल रखा ही है ना। तो गर्मी, गर्मी, सारी गर्मी से दुखी हो रहा करदा देश। एड़ै सबकी बग्गी, रेडो, ट्रैक्टर सारे एड़ै रुक्या करदे, खिंच खिंच के ना सारी लुगाइयां के हाथां में आटण पड़ गए, आदमियां के हाथां में आटण पड़ गए। इसा काम कर रख्या था जमा। इब लग तो पानी की किल्लत आई कोनी, बाकी न्यू कहवैं थे भी शायद डग्गी की साफ सफाई चालू है, तो इस करके ना 18 तारीख के बाद ही पानी आओगा, क्योंकि हौदां का पानी सिमट रहा है, साफ सफाई करवांदे होगे। फिर भी मखा करवाओगे कि नहीं करवाओगे, बाकी मन्नै जचती तो कोनी भी पानी, क्योंकि गर्मी का टाइम है, पानी बिना रह कोन जांदा भी। पानी एक ऐसी चीज है, न्यू कह्या करै खाया बिना बंदा रह जाया करै, लेकिन पानी बिना कोन रहंदा। जरूरत सबसे ज्यादा होया करै पानी की। मैं टुंटी चालण तो लग रही है, अपना आंगन उंगन सारे धो धा के ने गच कर दिया। और दिन में टुंटी आया पाछै, मतलब मेरा काम करणा, टुंटी आया पाछै नहीं, मतलब सोए के उठा पाछै मेरा काम करणा बहुत घणा जी करया करै। इतनी एनर्जी आ जाए मेरे शरीर में, इतनी एनर्जी आ जाया करै, बस मैं बता नहीं सकती। यो काम भी कर लिया, यो काम भी कर लिया, यो काम भी कर लिया, सारा दोपहरा लागी रहा करूँ। मतलब कदे मशीन का काम, कदे फोन का काम, कदे अपने साग सब्जी का काम, कदे अपने प्लांटा का काम, कदे कड़ियाँ की साफ सफाई, कदे किते की साफ सफाई, ये चीज़ चालू रहा करे। जो पेड़ पौधे थे, पानी तो इनती रोज दिया करते, मखा आज इनती नुहाए दियां बढ़िया तरियां, क्योंकि दोपहर है ना, सारे पेड़ पौधे इस तरीका तै मर जावैं हैं, जमा न्यू सूख जावैं, ऐसा काम हो जाए इनका। भाई जणे चालू कोनी होंदे, यो काम न्यू कह्या करां घाम घाल के, वह घाम घाले रहा करें। तो म्हारी टुंटी तो आ रही है, मैं जुट जां धोण धाण खातर, क्योंकि वैसे तो पोचा ही लगाया करां आंगन में। और एक और बता दूँ आपने, जो अपना आंगन की टाइल्स है नी, बहुत बढ़िया टाइल्स हैं सच में। अगर कोई आंगन में पार्किंग टाइल लगाना चाहे ने, तो एक तो ये रेट में भी जमा सही आ रही है, और ऊँ भी क्वालिटी वाइज भी बहुत बेस्ट टाइल्स हैं पार्किंग टाइल्स के लिए। अगर आपने इस तरीके की आप टाइल्स लोगे तो सच में बहुत अच्छा लगा, क्योंकि चीज़ें है ना, यूज़ करने के बाद में अपना बेरा पाटा टाइल्स वगैरह कौन सी सही है, कौन सी नहीं सही है। हमारी अंदर की टाइल्स भी बहुत बेस्ट है, पोचा मार दे शायद न्यू चमक जाएगी, जिनको मुंह देख लो। और न्यू में बाहर की जो पार्किंग टाइल्स हैं, वह भी इतनी बेस्ट टाइल हैं, बहुत ज़्यादा। अगर आप घर वगैरह बनाओ, पार्किंग टाइल वगैरह लेओ, तो मैं आप तै सुझाव दूँगी इस तरीके की टाइल्स ही आप लेके आइयो। डुगी नहीं को थी, तम तो ना तो पड़ो माँ बेटा, ना किसे ने पड़न देओ। ईब क्यां का लग रहे हो, सारा दोपहरा सारे लोग सो जावें, लेकिन तमने नींद कोनी आंदी। हमने तो माँ नींद आंदी कोनी, हम तो सो लिए, नींद तो जब आवा हम सो ही नहीं हो। तो बस इसे काम है, ये काम चले जा करै सारा दिन। किसे लगा आपने अपने व्लॉग, लाइक शेयर तो कमेंट तो कर दियो। Bye, thank you, Hollywood family.